काई दोष छे? तारो इतियो जुने काळे धरे गोरमाटी नायकी। ए मोहन जोदड़ा रे बाजा। ए मळो मानसिंग। लार रोगो तो समाज वन लोट लायो अंग। काई सरी? ये वाज वाजी ओरे वेळे खरे गोरमाटी नायकी ना सावी। हा, हा। हो! वदनेर वात हमार, तारो इतिहास जुने काळेर छ रे गोरमाटी। नायकी नसाबी वाळेर छ। भाऊ, हमार माऊली के बापू को आभार, अनिल बापू को। बकरा मकरा काटेर छोड दो कलावा। वोर घर दसराव खरंच पण। आय तरी खप येर वाळो आपण माटी आयो तो दाढी वाळो वसाला हात वोर सोबत। वोच गे ते दसरा आय येर घर। दसरा ये करत आणि काटो मत करन केरोच। मस्त मजार वाचू, ठीक तरी केरोच पण। कधी 5-25 बकरा सवार तर मोकळे छोड दिनो तो धन्यवाद। पण छोडो सवार ओर वात मानो, कळकळीत केरो छ रू, बकरार जीव बचारो छ र बिचारो, काई करियो म्हणजे वोती उच्च तो भाव काम आपणेनी वेनी भाव, वोन हेरो चुको काम मन। कनाई वेवाळो छे, म खायवाळो छु। सवार सळोई जर पहिले खरा दिने मन कर, येन वाट लगा दिने आंध्रान। म खाऊ छु भाऊ, काई नी, वोर पुरता वरो। ठीक वात छ बिचारेरो, वोरो काई दोष छेनी। काई काई कसो छ मन क्यारी, हाई रच। पण वोन पूछो तू दसराव तार बाप दादा करेनी, करेनी काई? आप काण दसराव चोंदूर घर। तारो इतियो जुने काळे धरे गो। ऐ, ऐ, ऐ। ए मानसिंगे रे बोगा। ए आयो हडापा। बंजारा भाई नऊ दिनो दिरोसा। 3500 वर्षे वेळ खरे गो। हरत, हरत। 3500 वर्षेर वात छ भियाई। तारो इतिहास वदनेती छ। अदेती छेनी ज्ञानेश्वर महाराज 875 वर्ष वेरे छ। कतरा? 875 वर्ष वेरे छ जन्मे जेन। पण हमार बंजारा समाजेर जे सिंधु संस्कृती पुस्तक छ, जे हमार बंजारा समाजेर हडप्पा सिंधु संस्कृती छ, ई 3500 वर्षेर छ। वदनेरी वाते छ हमार। कदनेरी? वदनेरी वाते छ। वदन केते मालम छ काई? काई केजो कोण? वदनज हमारे बंजारा समाजेर माई बड़ो आछो ज्ञान वेतो तो। वदनज हमारो समाज विद्वान वेतो तो। हम झटको कत पड़े हमें पर। जे वेळेस हमारा माई जन आदिलशाही हुई, जन 175 वर्ष हमें पर झाकण हुओ। आदिलशाहीरे माई 175 वर्ष हमें पर झाकण रो झाकण। ओरे बाद इंग्रज सरकार आए 145 वर्ष। हमें पर झाकण मारो असो 275 वर्ष, 325 वर्ष हमें पर झाकण रो। करतानी हमार बंजारा सिंधु संस्कृति पर पाणी फरे नहीं वाटगो तो, पण नाईक साहेब आणि संत श्री सेवालाल महाराज आए, करतानी हमारो कशी वजाळो हुओ छ। कारण भजन कछ, तारो इतियो जुने। लगे, लगे। ए, आला बारे बाद आयो तो। ए जाया दादरा डोळा। ये पुरजी राजा ना मासीर बेटा लड़ा। वो तो ममद घोरी रे वेळे धरे गोर। तुकोबाराया कच, संत मंत कच। याचसाठी बनविले तीर्थक्षेत्र ठण, ठायीच बसो माझे मन याच देही। सेवालाल महाराज, तमारे हमारे माई वसरो करतानी बापू कच हमारो। अनिल भाऊ कच, तमारे हमारे माई छ करन, पण सेवालाल महाराज परमहंस परमात्मा आणि आपण जीवात्मा। कतरा भलो बदल छ। माई छे, बलाय तो आवच पण, बलाय तो आवच पण माई छे सेवा भाया। ये जाण ठाली बाते केते इंडस। वो परमहंस परमात्मा निर्भेदी निरंकारी, जेन भेद छेनी, जे निरंकार, जेन हळद छेनी, हळदेती दोष किंवा हळदेन हाई किदो, तिरस्कार किदो, वो आत्मा ये हळदेवाळे आत्मा माई वस कीनी। आवच पण मीरा बलाई, मीरार माई कोनी वेतो तो तमेन मालम वे। तम से गीता भागवत युद्ध देख रे छो टीव्ही द्वारा। जना बलाई, जनार घर आयो, पण जनार माई कोनी वेतो तो। भजन कळच कची डोळो भजन येऊन। मन ऊच धन्य लागेच वंदूर। येती येंदू ती कुचु भा वेंडे लार मन ले जाओ मत म भलाई। म कमी बोलतो हूँ, पण अतरा अज्ञानी भजने हुडी अंग मार 50 वर्ष मन क्यारन नालायकपणो तरी मत करो। माई छ कच माई। बस बलायर काई गरज छ? माई छ तो बलायर कसे छो ना? कोनी काई सेवा भाया माई छ कच कतीच मत फरो, कती फरणूच लागच। फरणू लागच, पहिला वर्गेम जाणू लागेनी। पहिला वर्गेती मॅट्रिक, जू जू जाईस जू। उच्च पद तू नेट सेटेर परीक्षा दे, एमपीएससीर दे, तू आयएएसेर परीक्षा दे, काई दे तू आज कोण दे। पण तो शाळेम जाणू लागच। आता शाळाच काई माईच। म्हणजे माईच देवच, पण जेवढा आवडा काई कसेन छे? तम तो रामचंद्र सात महाराजेर नाम लो छो, कसेन पूजा करे, कसेन मंदिर बांधेर छ, कलंका देवीर काई गरज छ? हेच जाव छ। कोण आतच छ कच, माईच छ। अतरा वेळा वेंडो बोलो मत, लोकून कोचो, माजरे छो कच तम। के कोनी काय आम्हाला कोईतरी महाराज को मन आठारो तो म्हणा, मग ओळखी सांभाळ होतो। तारो येती जुने काळेर धरे गो। हानुज, हानुज राज। पृथ्वीराज रे बाप रे। आयो लकीशा, आयो समाकीशा। वो दिल रे लगा मेरे घरे गोर मारी लाएगी। डोकरी हमार बोलती ती। कोनी काई? भुकिया लढच, खुटाय मुंगरी। किंवा पालत्या लढच, खुटाय मुंगरी। हानु क डोकरी जन म मार दादीन पूछो, भुली नायकणीन दादी। जन डोकरी क। पालत्या लढच खुटाय मुंगरी, पालत्या लढच खुटाय मुंगरी, पालत्या लढच खुटाय मुंगरी। भुकिया लढच दियार बाजू मारो यू लढाए। हो, हो, हो। ही काही तीज छेनी। ओ, हेटो हुकारा भरिये जन हासिये। एकलेर बळेप काम। ये भरोसे पाच एवढी। एवढी भरोसे भुकिये। बाजू मारो यूज लढ। एकलोच लढलं बाजू सार रात। येंदून घरी जायचे नाही। आवन उवच। रावणा सीतान लेगो काही वा भाई वा ये। लेगो लेगो जो बाबा। अन वा भाई वा की रे। मग मरा एकदम मन, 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 मत मारवा तरी मत किजो मग हानु। हो। मग रावणा सीतान लेगो तम के दो तोन मालूम छे काय मार फोजरी कर नाख्यो। मग क्यो रात्रीच कार्यक्रम। रावणा सीतान लेगो तो इकू को वा भाई वा। म्हणजे ठीक लेगोच करन काही। अरे बाप रे, कमाल किदो ये सोरार जनाती हुकारा भरे बंद कर दिला। तारो येती योज रे, काळे धरे गो, मदी नायकी रासादी। हट, हट। ये लकीच्या बंजारारी ढोर बेसे रे वो 600 भवनेरी। ये वाजवदी ओरे वेळेर सारको। हा, हा। इतिहास जुने काळेर छ रे गोरमाटी। तमारे इतिहास दर्शक दनेर छेनी रे। तम अतरा खरे लोक छो। तम बदमाश छेनी, म बदमाश छेनी, गोरमाटी कोई बदमाश छेनी। तम फक्त अतरा छो, भोळे छो बस। अतरा केतु आय म। म ई वात तमेन केवाळो छूं। तम फक्त भोळे छो। तम कूं भोळे छो? तमेन कोई जर के गाडीम बेस तो बेस जावो छो। अतरीज आपणी थोडी थोडी चूक छ। म तमेन माजरो करनी केवाळो छेनी, आंग आवगे करनी केवाळो छेनी। मारा संगणी वो आयेनी। क्यूं तो पण राईटच क्यूं। पण कुछ दुसरे फेरेन तो। तारो इतिहास जुने काळेर सारको। ये वात। बळदेरी लदेरी दिल्ली रे माई समारी तावणी। इथो नरसिंगेरे वेळेर सारको। वा भाई वा। एक व्यक्ती कच मिटकी, मिटकी कला डायाम पडगी ना, अतरा जल्दी हात पसारी क लागो, नाकज नर क लागो, पाचे करवी कोनी आ क लागो, कटलेरी नाक भेटे क लागो। बाई क लागो, जनावर उठला आणि त्याच्यात धसला कला, धसला। आणि छेज नी हो। वात ते वो के द्यायचं आहे समाजेन। वात तो वर जायचं आहे। बस, छेज आपणो इतिहासच काई छ। आपण कतरी साखी कोनी केतो? 1000 साखी केतो आहे, 1000 साखी। 1000 साखी एकच जणा केतो आहे, काई बदल पडी? काई वेगो छ? तम बारे कोई मत बोलो कच, हा? असो काई छे, कम ज्यादा हमारे वेरो ये मजाक है भाई। तो जयराम काई? जयाराम काई? हा, जयमल लालू पवार इंदूर सामुती 10 रुपया, प्रेम निवृत्ती राठोड इंदूर सामुती 10 रुपया, मनवर किशन राठोड इंदूर सामुती 10 रुपया, नेमा विश्वनाथ जाधव इंदूर सामुती 10 रुपया, प्रदीप आडे इंदूर सामुती 10 रुपया, नगारावाळेन 20 रुपया, मांडमेरेच 10, पण नगारावाळेन 20। उच कुछ जमा रे बेटा, आता। शे तारच हो, शे तारच। दे दो रो एकच जणा वाटा। हा? ले, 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 काई बचे। मुदाम तो पिसा सारू आयची। हा, मई आय सुडेरो सो काई छे। ले जो बेटा, ले, 40 रुपया ले जो। तारो इतिहास जुने काळेर सारको। ए भैया। काळेर माई, वो माई बजेटेम जाय कोनी दिनो पृथ्वीराज चव्हाण आणि जयचंद राठोडेरे काळेर माई, वो वेळेर वेळेस डाव डोळा फोडना के डाव पेशेती पृथ्वीराज चव्हाणेरो जना मोहम्मद घोरीरे काळेर माई महाराणा प्रताप 21 दन मिठो खड जेन पुण्या खड कच। वो खड खराताणी हमेन जीवन जगायो आणि हम पच आय। जन हम लबाडी बोले जन लबाडी करताणी के, गेरू वेचे जन गेरू माटी के हमेन। गेरू वेचे जन गेरू माटी करताणी के। वोरे बाद हमेन बणजारी करताणी के। कना बंजारी करताणी। काई के हमारा अबे बी दाखला छ। कोतवाली बुकेर माई बंजारी, हरसिंग बंजारी, नथु बंजारी, काई बंजारी, पण बंजारी लखे। पण ओरे बाद नाईक साहेब आया आणि बंजारा कीधो छ। अब कोईतरी एक माटी आयवाळो छ, वो स्वर्ण बंजारा करन लखाय तमेन। काई दनेर बाद छ। जसो दन कोनी केतो, काई दनेर बाद एक दन स्वर्ण बंजारा करन लखायवाळो छ। पण आपणेन फक्त लोभीवंत महाराज आणि वसंतरावजी नाईक, वसंतराव नाईक हमारे हनुमानेरे पारे पायो तो कच, मार बाप आबई कच। के नाईक साहेब को कला, देखो रो गोरमाटियो, दारू न पियो, जे दारू कोनी पीवो, तम दारू जर पियो तो मार आत्मान शांती मळेवाळ छेनी। जर तम दारू आछे रेते तो मार आत्मान शांती मळी। बस तम नाईक साहेब आत्मान शांती देणो या न देणो तमारी जबाबदारी छे। हनु लोभियंत महाराज हुडियांग भाषण दिनो तो, लोभा महाराज दारू पीतो तो। लोभियंत महाराज, पण कतरा दारू पियो? नाईक साहेबेरे बंगलार माई गाय मुकेरो दारू सात पिपा पीतो। मनोहर नाईक जीवतो छ। वनेच पूछलो, वोज लायवाळ। वर माहिती हरलाल दिवाणजी उमर गेछ, नंदू दिवाणजी म्हणजे वनदेव सरेर बाप, वो वार गेछ। ई जण हलकोच राबई कचू, हमारे बंगलार माई सात पिपा दारू, जन जुनो बंगला छे, अब हेट यशवंतरंग मंदिर छ आपणो, वत बंगला छे, वो बंगलार माई सात पिपा दारू पीधो। जन लोभियंत महाराज को, भज्या, म दारू पीरोच, पण तार आत्मान शांती मळरी कोनी कला को। कोनी महाराज, म तू मारो गुरु छी, म तोन कोनी केरो। तोन पचातू आवच, तोन पीतू आवच, अतरा दारू कोई पियेनी, कोई कला को पचाई नी। करतानी ओरे बदल एक भजनान क्या शोधू छू, ई देशे तो इतिहास छच म्हणा, ईच चाले दूंगा, ठीक छ, भारी आच वात। देशे सारू देना गोलोय। सारे मारे सारू। एक एक कनाया मारो गोरूरो कराता, कनाविया नायक साहेब तरीको नेता। कुण लगाए तमारी रसोई? हा, हा। कुण लगाए तमारी सोई बणजारा इतिहासेम छेनी। छेनी। अब हम करे कॅसेटेम, मास्टर कॅसेटेम सांभळू कराचा, 38 आमदार चावच भा, 76 खासदार चावच, यूं चावच, तू चावच। आच वात छ, ठीक वात छ, बरेचसे हनु केवाळ छा, का छा ढेर। पण जन हमार एकमेव वेनी। जन देखा छा हम। खरे जर बकम जागे जावा छा, जे प्रत्येक तीर्थ क्षेत्रे पर बामणच पुजारी छ। कुण छ? बामण पुजारी छ। देव तमार छ न पुजारी बामण छ। एरे बदल कतरा बोलो, हमारो उंदरो कतरा बदल छ। जेरे नाम हमारो डोकरा लेंगी बोलतो तो तमई लेंगी बोलो छो। एवढी आपणो भाग एकच छ। हम आणि तम कन कन छा। जन हमारो दादा लेंगी बोलतो तो, जत मातारो वाता को। ए आजे नगारी मा सेवा लाओ, लाओ। जय बोलो रा सेवा लाल रे, सेवा लाल। हा, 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 हा। हो, लक्ष्मण रो, बालाजी रो न तमारो संबंध काई छे? लेंगीम ज्ञान देख हमारी। मार दादान पूछो भिका नायकेन। दादा, ई लेंगी बोलो छी। ये लेंगी नेमका प्रत्युत्तर काई वच, उत्तर काई वच? लगेच कमको। उत्तर क, जन डोकरा केलाग बेटा, जेर नाम कला तम बालाजी करतानी केरे छो, ओर नाम पेलो नाम छ कला लक्ष्मण। ओर नाम छ कला वो लक्ष्मण। ओन बालाजी के मको ओरो भक्त की तो कुण छ? अरे हाथीराम बाबा जे छ कला गोरमाटीरो राठोड़ेरो छोरा छ। हाथीराम बाबा जे छ, वो गोरमाटीरो राठोड़ेरो छोरा, वो बालाजीर उभारणी कीदो छ। पूर्ण जरा ओरे हाथेती कार्य हो, अन आज वत गोरमाटीरो छोरा छेई वत पण। वदन गोरमाटीरो छोरा उभारो, सारी चिकणो चोपड़ो करतानी छोड़ दिनो आप दूसर गळेम दोरा। हम हा, हा, स्वाहा। स्वाहा। अरे बाप रे। वो जाऊं लागेच कला टकलो येऊं लागेच। मग महाराज अरे चलो गो जनार्दन महाराज। पछ से बाई मनक्या से तो चाटी करा रे। पछ से कला महाराज कला तमेन जेन जेन मुंडन देयचो कोण देतो कला। मग आपण मुंडन पुंडन काई छे मग। आपण पहिलंच मुंडन छे मग। गरज छे। जेर ऊपर काई कर्ज रच कला गो, वो कला गो, भगवानेन कला लठा देऊन मापर छे काई मको। आणि हे 10-15 हजार कुरे गे मग मार माथे। प्रगाळेर 10,000 कुरे गे मको महाराज। लटा काढेती जर हानी हे जाव नी, कर्ज फिट जाय। पछ आपण से भारतीवाळ एकदम लटा माथे काढ नाकेरो। अमेरिकाचे कर्ज वठा मेले छ आपण, कतरा तरी डॉलर, कतरा तरी करोड, कतरा तरी लाख करोड वतरा वठा मेले छ। वो से फिट जाते कोनी काय? कतरी अंधश्रद्धा छ। मातेर लटा काढी कला, कर्ज फिट जाच कला हो। पछ आपण जर मातेर लटा पुरो भारतच काढ लिदो हेतो, अमेरिकावाळेर कर्ज आपणे भरेतो काई पछ? कसे काई गरज छ पछ? हा, काई गरज छ रे? कोवडी भली वेंडी वातच भाई। करन कूछू, देव करो पण असोई मत करो। देव बणाव, पण असोई मत बणाव। मातेर लटा काढले जर समजा कर्जा, बालाजीन छकच भा, पण वो तमेन हमेन कत कळी छ? बाईर मातेर लटा 10,000 रुपया किलो छ। तमार लटा का लेनी? तमार लटा जो कोण पर फेक मेले छ नी, एवढी देखे कोनी काई म्हणून। ह्या पडेच जसो नावीर दकाने रुड्या घेती रेच बारीक, बारीक, बारीक। अन बाई बडे बडे लटा मुळगार, मुळगार। ग्रॅज्युएट छोरी, कमिशनर, कलेक्टर बाई, शिकी पढी हुई, मास्तरणी, लेक्चर वगैरे वो छोरी, जायगी, की होंडी घेन आव जाव। वो लटा बांधन मेल देच, वो लटा हे गो, वो 10,000 रुपया किलो कच, वो संस्था नफो छ क तोटो? नफो। लारच काई संस्था? अन तमार पोराजी, हुडी, पारत, का लारची? येंडो छ काई छोराई? लटा देई नी करता। वरी वात घिरच। वो खरंच बात लटा देई नी करता। ओवडी दच करत लोक। आता जर समजा एखादी छोरी मातो, काई होडी छोरी वडाई, काई लाजवात छो काई? वो ते लाजगीच काई छे, देणू लागत करन के दच। ओर सारू के तुम भी करते तो हम भी करते। वत काई केरे छे? तम करे छो, हम करे छो। नेमका काई छे वत? आयडिया छू। कारण पण येर को तोर मा शनी शिंगणापुरेन महादेव तेल रेडो। मग काईच करू, काई पडे दुनी मारा तेमचे। हानू तेल रेडो, तेल हानू जाता आणि वो छोरा कन गाबारान जारो। वो चष्मावाळे बापू कन। वो उडी गाबारा, तेल रेडो टाका। वो उडी ती भरणार हानू, पिपान परवेच रे परती। 1 किलो तेल 1 लाख रुपया कमारो। 1 किलो 1 लाख रुपयारो तेल छ। न तर तेल काई किलो छ, 76 तेल छ आब। Double filter. फली तेल 120, जे बी येतो कोण काई छ जो कोण। अन वो तेल वतेरो 1 लाख रुपया किलो छ, ओर हिसाब जर किदो। म तळजापुरेन गो, तळजापुरेन। नारळ जो कोण गेटेम फुटगो, जो कोण फुटगो। तळजा देवी कन। माई नारळ चलगो, एवढी ती दिखोलीच। अरे देखे गोई तळजा देवीन गोये दसरा मसरा करे। ना जरा आपण दोग दाग करे। एवढी नारळ फेक दिने, कोण नारळ वजी होत। हार, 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 हार जो कोण हानू नाके नाही, किदे वाला हार वटाला कोण साफसूफ करता आणि परती वखरी, वो हारच कमारी पिसा। मग वारे देव ठीक छ, वाच वही देव ठीक छ। काई गोष्टी संस्था मोठ वेरी छू। एवढी आपण 10 रुपया देरे छू, वंदून निम्मे दामेम देरे छू, 5 रुपया। साफसूफ करून ओवडती जाव जरूर। वुच वात न समजा, वची, कालेर वात छ। अतरा अतरा जो कोण कडबा, अतरा अतरा कडबा, म्हणजे हारो, शाळू चारेर, अन गावडी भांद मेलो कोर, एक भारो ओर कन मेल छाडो, अन आपणेन केरो, गाईला घास लावा कला। पछ हमार घरे बाई चोळ नाक करे के ना, याडी गावडीन करो ना, पुण्यच कला। पुण्य पुण्य काई छे, ओरच गावडीन ओरच भारोच मग। ओरच गावडीन ओरच भारोच। तू तो बाई काई बी करीची कला, तार मनेतीच केऊ करीची कला, भजने नाही। ए, ओरच गावडी छे वो। ओरच गावडीन ओरच भारो मग पिसा ऊ कमारो। पछ 10 रुपया दिनो, 10 रुपया वन दे, वो 10 रुपया आली आवडी पुळी, 10 रुपया देना को। मग गावडीन लगाय नाही किदो, पर गावडी मुंडे माती खेच लिदो। गावडी मुंडे माती खेच लिदो म्हणजे पुळी मेल दिली। ए भाऊ, असं कसं म्हटलं? 10 रुपये मी दिले, गाईला घास लावा ना, तुम्ही जा कला पुढे. अंग बघ लागो, फोटो मध्ये केस का लागो. मग बाप रे, गावडी ओर कडबा सारदन एकच पुळी, ऊ एकच पुळी, पूर्ण बारी होस्तर वसच पुळी गेली. मग काही वेंडो विसरे शिवा भाया, करताणी केरच. तोन हाक मारू जो जबाबी रे, होटो दाटो यागो नसाबी. तोन हाक मारू जो जबाबी. तरी हवा शिरा खादे, चपाती करेन लगाडो, वो पर भाजी लाय नान्या कते ती को अतरी भली मुठी भरन मेथी। तरी आई आई करे। तोन हाक मारू जो जबाबी रे। एकांदीर तरी एकांदी कोरी कोरेन को तम जाताणी आमच्या सेवादास महाराजाची पंगत करा करताणी। केरी माई माई जर उदम हे, म्हणजे हमार मराठा लाभीवाळे उदम जर बी सेवादास महाराजेर पंगत करे। छेनी भिया। छेनी, छेनी। हम गजानन महाराजेर पंगत, हम। 33 कोट देवे जो हमार सात बारा। सेवा भाया, हमारो सेवा भाया केरी सात बारा छेनी। तम देखजो कनाई बी, वारस छेनी वारस। से देव हमार सात बारा वारस। जत्रा देवेर पूजा करते वे तो हमच कराचा, हमच गोरमाटी असे छा दयाळू, म जनच पहिले को समाज अतरा दयाळू छे, अतरा भोळो छे। काई 33 कोट देवेन काकेम रखाड़च। हमार एक सेवालाल महाराजेन कोई काकेम रखाड़े, कोई रखाड़ेवाळो छेनी, अतरा भेद मार मेले छे। वेगो काई को? तो ना हाका मारू तुझा। दयाळू तो लागो। वा भाई वा। अन राम राजिया रे। आरती मारी। ए सेवालाल महाराज, तपोनिधि जेतालाल महाराज, 6 महिना अंगारेम सोताणी शरीरेर परीक्षा करेवाळो परमात्मा। लोभीवंत महाराज देशेर भविष्यवाणी केवाळो। दानशूर दाता, अनाजेर तोटो हेगो तो वदन अनाज पुरावाळो वसंतरावजी नायकडा। आतेर नायक कारभारी सरपंच पटल्या, पुढारी, सेवेन लहान थोर मंडळी, भाई और बहन। ये तो महाराज। करी कोनी वा, करी कोनी वा, ओ जुबागो दाना रे, देरी रे। करी कोनी वा, ओ जुबागो दाना रे, देरी रे। आहा। बोल, बोल। करता। आणि कळान लेकरता साधू संत भागवत गीता प्रवचन भजन। हा, कीर्तन रकाडे। भजन पूजन कशा करता? माणसाला माणुसकी येण्याकरता। राईट। बरोबर। भजन पूजन कशा करता? आचरण शुद्ध होण्याकरिता। भजन पूजन कशा करता? संतांची संगत मिळण्याकरिता। ए तीन वात जेन कळगी, हा, हो गया भजन। भजन। पण भजनच कत कळरोच? हा, हा। भजन कळरोच कोनी। एक माटी बळदेर साज चढारो। हा। अन वत एक दुगड मनक्या चलो। चलो। अब उ जोडी वेच मेलो वायाम। वायार माई जोडी वग्गी। वरच घर चलो दा। हा। मंग्या। तान्नी मार बळदेर साज देखेन। इक म बळद वेचना कोनी। आपकाळ मार छोरीर वायाम चले गे नी बळद। मन दकाळो मत मार बळद। मारो आत्मा तरसरोच तम। पण लोक आवा। अन वनच का चान्नी मार घर बळद देखे। मंग्या। चान्नी मार घर बळद देखे। तम पोळा भरावचो काई कला। तमार मनेम छच काई कला। लिखलो आंग। हा। से बळदेर साज चढाय। हा। आणि ई मंग्या। हा, हाल्या। एक हाल्यार। हा। हाल्या आणला। लिया। धो नाको। हा। रंग लगा दिनो। लगा दिनो। झूल ढाक दिनो। ढाक दिनो। अन हाल्यान कसावटीर आवाज आयो। आयो। हाल्या। हाल्या वळख लिदो। काई न काई बजेट चकला कान कळासी ऊंची कर लिदो। कासरा लगन तोरणे हेट लेगो। लेगो। एक घेतला न बाजू हुबो करेर नी। परले कोंटान झल्ले जायर नी। मानेर बळदे कन हुबो कररो। मेडी कन। आ मानेर बळदे कन पहिलोच बँड वाजच। वाजच। जसो बँडे थाप पडी। जसी तो हाल्या वचाटो। केरी पानोळी तोड, केरी बाग तोड, केरी छिचार पटक, केरी मांडवा पटक, केरी घर तोड, केरी तट्टा तोड, ताड करतो जान डायाम बेसगो। बाबू, हा। आता तो नंदी बळदेवाळ छे, हालियावाळ छे। कळी कोनी वात, कळी कोनी वात, डुबगो रे अंधेरी रे। कळी कोनी वात, डुबगो रे अंधेरी रे। सेवाभाया सामू जावा, जेता भाया सामू जावा, सामकी याडी सामू जावा, वा, वा। रामचंद बाबा सामू जावा, नाईक साहेबे सामू जावा। वा, वा, वा। काई काई शब्द केना के वा। वा। सेवाभाया, अरे पारी छोरी वेतडू मरगो। वा, वा, वो जीवतो किदो। जीवतो किदो। वा, वा। जुरी राजारी नाव। हा, अटकरी ती। वन लगा नाको। वा, वा। वन कच प्रेम। वा, वा। प्रेम तमनेन कत कळो? हा, हा। प्रेम केन कळो? मार मासीर बेटी भेनेन कोकड़ीन। पीळ जरद कोकड़ी। काळे भूर मार मासा भलामान पकड़ी। खींचो। चिकन चट वेजाय पण तुटेनी। वर प्रेम चढार येतो। आडा मारणू लागच आडा। तरी यात्रिक रेत जा। काळो छ। पण नकराळो छ। मारो काई डंस येतो पानच उतरे। उतरे। कळी कोनी वा, कळी कोनी वा, डुबगो धन रे अंधेरी रे। ए, कळी कोनी वा, कळी कोनी वा, डुबगो धन रे अंधेरी रे। हो, हो, हो। तमार संस्कृती, तमार ज्ञान छ। प्रल्हाद बापू बोलो आबाल। जत मत रो। ओत गोकुळ नगरी। जत मत रो। ओत गोकुळ नगरी, असी नगरीम सेवाभाया वरस। जत मत रो म्हणजे काई? जत एकीरो मत। काई? जत एकीरो मत छ, येंदुर बेसेवाळे। जत मत रो, ओत गोकुळ नगरी। गोकुळ नगरी, वो गोकुळेम। हा, सेवाभाया वरस। मार डोकरी एक गीत गाई। हा। काई? हा। एकच पान, दुई पान, तिसरोई पान, मोर बजाए बासरी तो सैया लावे कान साळा राम रामी रे। जादू के भडवे राम रामी रे। कवडा गीत गाई। हा। एकई पान, दुसरोजी पान। तीसरो ई पान, हा। जादू के भडवे। राम रामी रे। राम रामी रे। वा, वा। कोनी क? पहिलो एक म्हणजे आत्मा, दी म्हणजे भावभक्ती, आणि तिसरो म्हणजे त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी व्यर्थ। ई डोकरी गाई रे इंडिया। ये डोकरीम छ, संस्कृतीम छ। वा, वा। पण वात कत कळी? वा, वा। ई वात कळे करता, हा। संत केच, वा, वा। काई? हा। बला बला काढन फेके साधु रे सांगते मरे। बला बला काढन फेके साधु रे सांगते मरे। ए बला बला काढन फेके साधु रे सांगते मरे। साधु रे सांगते मरे। काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार। बोल, बोल। येन कनती दूर करे। साधु रे सांगते मरे। बला बला काढन फेके साधु रे सांगते मरे। हो, हो, हो। बला बला काढन फेकेर छ, साधु रे संगतेम रेर छ, वा, वा। आछे विचार कन लेर छ। बला बला फेक दे। बला बला काई? बला विचार जे छ जो। जे दुसरे बला छ, हा, वा। वो काढन फेकेर छ। हा। सत विचार कन लेर छ। हा, वा। अन मनक्या करतानी जगेर छ, मनक्या करतानी जगेर। अन जो मनक्या करतानी जगो, हा। जको ओंदुर पुण्यतिथि। वा, वा। मनक्या जगो करतानी ओंदुर भंडारो। भंडारो खारेचा। वा, वा। पण कना? हा। जत्ताणू आपण स्वतः आचो वानी, हा, वा। वत्ताणू तम आचे वा छेनी। हा। हम कतराई बकिया, हा। हमार कन ऊ दोष जर विय, हा, हा। हम मनक्या बणेवा छेनी। कारण, हा। काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार। हा, हा। येन कनती दूर लगे। साधु रे सांगते मरे। काढन फेकेर साधु रे सांगते मरे। करण बापरे, बला काढे करता आपणेन सेवा भाया सामू जावू लाग्या। वा, वा। तुकोबा राया सामू जावू लाग्या। हा। ज्ञानेश्वर महाराजे सामू जावू लाग्या। वा, वा। अन जना हमारी बला वस्तु निकळच। निकळच। जत्ताणू हमरे संगत आचेर लागेनी। हा। कारण संत के, चंदन तेरी चुटकी भली, बाबुल क्या तेरा छाँव, हा। सजन तेरी झोपड़ी भली, दुर्जन क्या तेरा गाँव। मनक्या कसोई रेणो, हा। पण दुसरे निंदा न करेवाळो वेणो। मनक्या कसोई रेणो। हा, पण लोकुर घर तोडन आपणो मांडवा करेवाळो न वेणो। मनक्या कसोई रेणो। हा, पण दुसरेरो बला सोचेवाळो न रेणो। तो मनक्या मोटो। वाह। नाईक साहेब ऊच कार्य कीधो। वाह, वाह, वाह। करतानी हा? सेती मोटो। वाह, वाह। तो नायकच बणे रिविया। हा, तो। सेर कार्य आचो कर। वाह, वाह। एक एक पदवी कर। हा। रोयेवाळेर आंकी। हा, लुतो जो। भूकेन बाटी देतो जो, तरसेन पाणी परातो जो। जो मरतो वे वोन रक्तदान देतो जो, ऊच कार्य तार। हा, हा, कामी आवच। अरे एक अक्षदा, हा, हा। एक जार छ जार। जार कणगी माईर जार सदरगी। जार? जार सदरगी जार। कुकडीन कतरा छ रे पिला? हा, हा। 25 पिला। वाह, वाह। अब कुकडी 25 इंडा दिनी। हा, हा। 25 ही काढी काई? हा, हा। कतरा काढी? 20। का काढी 20? वोन मालम र पाच काढणू लागेनी करन। का? पाच छेटी सरका दिनी। का सरकाई? लुच्या, लबाड, बदमाश, नालायक, चोटाच करन छेटी लोट दिनी कुकडी। कुकडीन कळो। हा। मनक्या? हा, हा, मारे आडी आजी को पाच इंडा पोन पुरी। पण कुकडी एकडी न इंडा एकडी पडे वेरे। पण इंडा ना काढी कोनी। का कोनी काढी? वोन मालम रे नालायक बदमाश चोटाच करतानी। ई जार कळगी माई। हा, वा। केर कन आई? बामणे कन। बामणे कन आतानी। जार फेका हो, लवलेरी वेतडूर माते जार। हानु के काई? काई के? हा, अक्षदा। का पडो अक्षदा? हा, संगत लागी। तम भंडारो खादे करन तमने ना। हा। अक्षदार संगत पड़ी। वाह, वाह। अक्षदा फेकते के साथ। हा। ओर नाम बदलगो। बदलगो। काई पडो? शुभ मंगलम सावधान। एक जार। हा, सावध वेगी। अन उरगी जार। फरगी होटो कणगी साम। देखो फरी जेर वेला। हा। देखो फरी जेर वेला। हा। फरी तो फरी। ईल धनेर्या भसका पडाई। होटो फरी जोको। ईल धनेरा भसका पडाई तो पडाई। फेर होटो छादळा माई। आई तो आई। मरणेर झटकाई। कुण जा? होटो फरी जोको। झटकाई तो झटकाई। पीपाम पटकाई। पीपाम पटकाई तो पटकाई। चकीम नकाई। कुण जा? होटो फरेवा। चकीम नकाई तो नकाई। हा, नानो कुच पिसाई। नानो कुच पिसाई तो पिसाई। कोपरिया माई। आई तो आई। मारी याडी आधो घंटा पाणी तपाईन वो आटेम ठलाई। कुण जा? होटो फरेवा। मरणेर हाते हेट वसणाई। वसणाई तो वसणाई। हानू हानू घडाई। घडाई तो घडाई। तवा फेकाई। तवा फेकाई तो फेकाई। आड ऊन सेकाई। कुण जा? होटो फरी जो। आड ऊन सेकाई तो सेकाई। अंगारे लार टेकाई। अंगारे लार टेकाई तो टेकाई। 42 वणा मुंडेम चबाई। 42 वणा मुंडेम चबाई तो चबाई। गुडे लार जान फेकाई। तमे मांडवा मत फेका जार विया। हा, तो हाळदेर संगत लो। महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, हा। गणपती बसारो पण बसारो कुणसो? वा, वा, वा। एकजुटीती रो, हा। एक साय करो। हा। सेन समाळन लो। वर सारू गणपती। हा। ई गणपती दारू पियेनी काई? हा। ई गणपती जुवा रमाडेनी काई? हा रे। ई गणपती हा, एक टांडे दी टांड करेनी काई? करेनी काई? हा। ई गणपती काई देव छ काई? देव छे। छेनी। ई बुडा वाळोच छ। अरे गणपती तम किदे। हा। कोण घडाय? हा। तम घडाय। वा, वा, वा। अरे कंबार म्हणजे मनक्या। मनक्या। एक धूळ लिदो। हा। एक पाणी लिदो। और गाटा किदो। वर बणा। बळद पोळा सारू। लिदे कुण? ए डोकरी डोकरा। खरे आणि खोटेर वळख। वा, वा, वा। बळद लाय। हा, मायर घरे पिढ्या नाके, ऊपर कोरो कपडा ढाके, ऊपर धुडेर बळदेन बेसार दिने। खरे बळद। बारेर कोटाम विचू काटाम। धुडेर बळद। मायर घरे पिढ्या पर। ओन पोळीरो निमत। निवता। अन खरे बळदेन। सुको कडबा। देखनी आपण कत कत चुकरे छा जोको। ई बळद उरगे। हा। ए बळदेर काई किदो? वो आरती कोनी वतारो। वो पूजा कोनी किदो। वो रंग बेगड़ कोन लगाय। वो हातेम काई किदो? मुंगरी लिदो। वो बळदेन। धुडेर धुड किदो। वो धुडे कंती। हा, गणपती बापा मोरया। लिदे कुण? ये जवान। धिंगानो किदे कुण? ये जवान। पार्टीशन पाडे कुण? ये जवान। कंबारे कन उरगी। हा। कंबार पूजा किदो। हा, हा। सुखकर्ता, दुःखहर्ता, वार्ता विघ्नाची किदो। हा, हा। टीको लगा। आरती वतारो। हा, हा। मुंगरी। मुंगरी लिदो, मुंगरी। गणपती। बारीक बारीक धुड किदो। वो धुडे कती। हा, दुर्गा देवी। लिदे कुण? ये जवान। साडी पेराय कुण? ये जवान। पोताती। गलाल ठला ये जवान। पिपाती। घी ठला ये जवान। 80 हजारेर दुर्गा देवी के झपाटे माई। कंबारे। कंबारे। हातेम लिदो मुंगरी। मुंगरी लिदो, मारन पहिलो टोपच पटक लिदो। केर? दुर्गा देवी। अन वो धूड। हा, कामी लगाय और गाटा किदो। गाटाती। हा, हा। पाणी नाकन और दिलवाणी किदो। दिलवाणी कत गी? आवाम। आवाम गी। वा, वा। वो दिलवाणी कत आई? हा, घरेर कनोडा माई। आजी। आंगणे माई। आजी। कतकावती। आजी। उरगी जोकोळ मार भेनेर हाते होती। वो दिलवाणी सेराई। हा। काई? वरसे दनेरी कोट डवाळी याडी तोन मेरिया, वरसे दनेरी कोट डवाळी बापू तोन मेरिया, वरसे दनेरी कोट डवाळी दादा तोन मेरिया। सार रात अंधारेर माई कुतरा भसाती इंडा चाक लाग। ढाकणी जर ठाल रेगी तो मळनेर मसाण करिया। कळेवाळ। हट। ए वेंडो। हा, हा। दिल्ली ताणू जारो छी ती एखादी गल्ली तो झाड रे। हा, हा, हा। वो मर गए। हा, वो मर गए, चले गए, कार्य करन चले गए, आपणे सारू लार मेल गए। मेल गए, तू तरी सीख। सीख, पच मांग भीख। पच मांगो भीख। वाह। पण हम वो दिशा कोन दखारे। करतानी ये जवानेन केर छा डीजे। हा, ई बंद करो। वो कोनी। हा। अनिल महाराज छोरीर वायाम डीजे छेनी। हा, हा। आय डपड़ाती। हा। हम कतराई काई करे, पण डपड़ा लाया, हम खुद वजाते आया। आईस नी? हम दोई डपड़ाती लाया तार घरे पामणे। पण तरी डीजे कोन लाया दिया। का? हा। का कोनी लाया? आपण करणू लागे जना लोक करिये। बरोबर छ काई? हा। आणि ई जना कार्य वेजाय। वेजाय, तार घरेर वाया आनंदेती सांजवळा पार पड जाय, जना दुसरी लोक तार सरीक देखन डपड़ाती बाया लाय। देवेर नारळ फोडे ते एकदम? हाव नी, थावरीन सोब मारी। नारळ कतरा रंगेर? तीन। पहिले नंबरे नारळ पावच। हा। कुणसो? छोडकान छोडो छाडो, पाणी आटो उठो, देवळे पर लेदान फोडे तो डौल एक उडी ढाटो, वेटेरी मन वेनी ऊ नारळ। खान किदे तो? मिठो दाक लाग। आजकाल हे नारळ। हा। दकाने परती लावचा। मंदिरे पर लेदान फोडी आवचा। फूट फोड जसी पाणी रड जावच, नारळ छोड कान पकडन पड जा। वन काढेर वेतो। खरप्या किंवा सांसी चाव। वन के देणो। ये आज मालीज मायाम फसरोच कर। तीसरे नंबरेर नारळ। दकाने परती लायरो, मंदिरे प लाताणी फोडेरो, फुटगो जसो नाकन मुंडो दाबन घर आयरो। वन के देणो। परबाती ती सान ताण घर आयेनी करन। ऊ कुणसो? हा, वेसनी। वेसनी नारळ। अरे सेवा भाया पुत्र बा। वा, सेवा भाया पुत्र। जेता भाया पुत्र बा। रामराव महाराज पुत्र। नाईक साहेब पुत्र बा। वा, वा, वा। हम पुत्र। हा, हमी पुत्रच। हम पुत्र। परभाती पिला तो सांताणू न उतर। हम पुत्र। कुसी नालीम पिलान कती जान सूत्र। तमने काई बणा गया? हा। नाईक साहेब। वा, वा। तमने बणा गया? आहा। देखनी दी छोरा नौकरी लगा दिनो प्रहलाद जी बुआ। हा। कवडा प्रकाश पाड़ो वर घरे। वा, वा। येन केणो बाप। बाप। बालाजी लटा दिनोच कोनी। उठ। पहिले लेलदो वर लटान आप काय देवाळो छी? आपणे तो आप नावीर हातेती देवणा, आज वो भगवान वर हातेती लेलदो वर। ई खेळ। हा, वरे हातेम। खुदा की लाठी। आवाज नहीं देती। कोनी का? आवाज। आणि का केरो छु? हा। ए हमारे कनेर जे अवगुणपणा छ। वा, वा। ए अवगुणपणा छ। हा, वा। अरे भगवान कत छ? हा, हा। भगवान छ कत? कत? वेळेम काळेम माळेम मारो हरी हरी ते मेळे मानी रे। अरे मारो हरी। वा, वा। ए साधु रे मेळे मानी रे। कत भगवान, अरे वाळेम छ, हा। वेळेम छ, हा। काळेम छ, वा, वा। सदा विचारेम छ, हा। जपे तपीम छ, वा, वा। तमारे कन छ, लटा लटाम छ। लटा लटाम छ, हा। रोमे रोमेम छ। एम छ। अरे जत बलाईस वत छ। हजर छ। ए, हा। वाघरी, हा। वाघरी पालेम छ। वा, वा, वा। पण भगवान देखे ना माऊर गे। हा। माऊरेन काई? हा, देव देव सरी, दत्तात्रय भगवान, अनुसया याडी, बकम देव चोत। देव माऊरेर तमार घर आवच काय? आवच, एकच देव आवच ओन बलाय। कुका? दत्तात्रय महाराजेन मार मासी लाई ती आप का होळी। तार मासी लाई? हा। तार मासी काई कीदी? हा, 1500 रुपया व्याजे ती काढ लेगी, मार मासान माऊरेन लेगी। अब तार मासीन तार मासा माऊरेन चल गए। दी बीडो देव देव सरीप मोल लेल दे। एक बीडो। हा, देव देव सरीप चढा दिने। आणि एक बीडो। लेताणी घर डिगर्या। तार मासी काई कीदी? मार मासान ठंडे पाणी ती हांगोळी कराईन, मार मासी ताते पाणी ती कर लीदी। छुटे लता छोड लीदी। मायर घरेर माई जाताणी पालक ती मारन बेज। अन तार मासी काई का? हा, देवेन बलान लगी। कू बलाई? कद उबोजी बेटा। केन का बेटा? मार मासान। तार मासान बेटा का, पण तार मासी, मासा काई का? हा, याडी आंगळे मत चुकला। वो याडी का? मार मासी ओन बेटा क। वेगी भक्ती। हा। पावगो देव। हा, हा। तार मासी गरकी मारी। मारी। तू खेला नाम देव। कडिया दुगर बेटा, दवाखाने मुला, घणो फरी रे वेंडो। ई वात केन कळ? मार मासी। देव मळच। हा। देव मळेवाळ। छे। ए बाबा, एक छोरार बेमारी दवाखाने बेसरी। बेसरी। अन तार मासी फासो नाक दी। नाक दी। दी दन बचेवाळो छोरा। हा, एक दनेर माय गुंडाळ पट्टी करेन लगो। एक 10ेर नोट लायो। हा। अगरबत्ती लायो। ओन केर बेटा, तोन कोई बेमारी छे, दवाखाने में जो, तार वाले बेमारी छे। हा। दवाखानो करतानी आचो रेजो। हा नी। तार मासी वो कोनी की। उदबत्ती बाळेन लगाडी। उदबत्ती बाळेन लगाडी। हा, आत पालक ती मारन बेस कलाग, म बेटा तार देखू चुकला समण। समण देखी कु। शेजारी रे वाया मा बेटा, पान फेरो रे कुंडा, जना अडकी तार धूड लेगी र वेंडो, ओई धूडेरो बेटा, बावला किदी रे मुला, ओई बावला बेटा, तारे पानोळी मा कुंडा दाब मेली रे वेंडो। केन कळरो ई वात? मार मासी। हानू करतानी तार मासी। हा, घरे चिकार गर्दी जमेर लगी। अन तार मासी कने। हा, मार मासी घरे मरचार खोड़ी खुटगी। हा। 5 किलो मरचा तोड़तानी डांडी। हा, ततका पर मरचा सुकात नाक दीनी। अन हाजेरी सुरुवात कीदी न किचार गर्दी। जमगी न, हा, मार मासीन खेलेरो न ऊंचेती पाणीर बूंद पड़ेरो, एकच वेगी। अब बार जर निकळू छु। हा, सारी पब्लिक फलडी वराडच कलागो। करतानी तार मासी काई कीदी? हाजरी, हाजरी मन मार मासान जतारी। काई? वेंडो वेगो ग बेटा, बार निकळ मुला, पाणीरो आबाळ बेटा, ततका प मरचा वेंडो भिंजा जाय रे मुला। पावगो देव। हा। अरे रामराव महाराज जग जग वेगो। वेगो, खेलो कोनी। खेलो कोनी, धुजो कोनी। आहा। सेवा भाया। हा, खेलो कोनी, धुजो कोनी। अन हमारी मतलबी भक्ति। हा, सारी खेला खेलान माररी। छ कती। आहा। अन ई देखे करता, हा। भगवंत छ। हा, पण देखेवाळो छ। कत छ? हा। वेळे मा काळे मा वाळे मा। हा। हारी, हारी। वा, वा। साधु रे मेळे मानी रे। कने कने मा आताई भारो। आहो। तेरे घटे मा भरतानी मूरो। आहा। वो न देखू वो त ढाटो यारो ता। थाळे मा, थाळे मा, वाळे मा। मारो हारी, हारी। हा, हा। साधु रे मेळे मानी रे। हा, हा, हा। अरे बाबा, ओंदून देव दकाय नामदेव। वा, वा। हमने दकारो का कोनी? हा। हमारो भाव छेनी। वा, वा, वा। हमारो विश्वास छेनी। छे। करतानी विश्वास देखे करता, हा। माऊली कन संत कन जावणा गच। वा, वा। सद्गुरु माऊली कन जावणा गच। हा। जना भगवंतेर वळख वच। वा, वा। अरे प्रत्येक वात, हा। आचे मनक्यान विचारो। विचार। विचार आचे वच। हा। अरे संगत आचेर करो। करो, बढत, बढत, बढ जावच। कोनी का? हा। अरे पाच गाडी लकडा, हा। एक लिंबेर लकडा, एक ढाकडारो, एक बेडारो, एक आंबारो। अन एक सागुनार लकडा। हा, एक जाग बळजात मिटे, दाग धुवाडो सगट वे दे। अरे आज शिरा भुंजली दे। हा, सवार भात, बोकड्या रांधल्या। एकच लकडा। हा। पण एक लकडा नाको। हा। कुणसो? आवडा ढेर वेगो। कुणसो? तिंदुरो। वो पाच गाडी लकडा। बळे दे दी। उई बळे नी, बाळे वाळे नी बेसे दे। तमनेन बळजार दिव्या। हा, तो पाच जातेर एकच जात। बापू सरीक मिठो दाग बोलो। हा। शेर कळजो जीतली तो आवाले भजने। हाव नी। असो बोलो छो। हा। अरे जेन प्रेम कच। वाह। असो प्रेम दकाय, ई प्रेम तमारे सदा, हा। हृदयम रेच्या करतानी संत के। हा। वेळे मा काळे मा वाळे मा। मारो हारी। ए साधु रे वेळे बाली रे। आहा। तीसरी आंखी दिसे ना दीठो। बोल भाई बोल। जत भलारो वो तयारो। थाळे मा, थाळे मा, वाळे मा। हारी, मेरे भाइयो, आपण जत बलावा ओत आवछा। हा। नामदेव बलायो। हा। भाटा माईती आयो। आयो। मीराबाई बलाई। हा। प्यालाम आयो। आयो। सखुबाई बलाय। हा। घटी पिसा दिनो। शाबास। अरे तमारी कन आवछ। हा। पण जना बलाया, हा, जना ढाटो आवछ। वा, वा, वा। अन जताणो हम बलावा कोनी। हा, ओताणो देव भी आयवाळ छे। देव आयवाळ छे, छे। छेनी। हा। हम कतराई पगु पड़िया। हा, हमनेन पायवाळ छेनी। अरे, हा। म काई केरो तमने। हा। देव सेरे घटेम छ। वा, वा। पण बलावू लागच। ई बात कोनी? हा। देव सेरे घटे घटेम छ रो। अरे पीला काटो, पूजा करो, भंडारा करो। हा, पण मन सेरे सारू एक रे दो। बरोबर। बरोबर। काई को मा? मन सेरे सारू एकच रे दो। से वेन मळ बेटन खाव केती दूजो भाव मत करो। सीताफळ खादो तो काई कना? सीताफळ हा। उ पाकच कना? मन पाकतो पाड कनाईच कोनी खादोच मारा। मग वन पकार वेतो। हा, पकाय मग घरला। बुडकान चुनो लगान। सीताफळेर बुडकान चुनो लगान। मनक्या पाकच कना? साधुर संगतेम जाय जना। आचेर संगतेम जाय जना। ई मनक्या पाकच। आहा। ए मनक्यार नामेम बदल छ। छ, छ। अरे अंगाडी मन आन्या केते। आन्या केते ते धापन आन्या। पच केन लगे? अनिल। अन अब? अनिल महाराज, हमार घरे सामुन काळो पांढरो चा तो पीन जो भले आदमी। नामेर बदल होच। अच्छा। पण तमने वाल आनी मीक लागी चाय। वाल आनी मीक लागी चाय। जेन वाल आनी मीक लागगो। आओ वाल्यार वाल्या कोळी बनगो। प्रल्हाद महाराज पार। पार। कना? हा, मीक लागिये जना। आणि मीक कद लागे चा। हा। अवराज बोलता मारे कार्यक्रम मा रजा। गोपाल कृष्ण भगवान के आनंद की जय।